जपत निरंतर हनुमत वीरा। संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। चारों युग प्रताप तुम्हारा है, प्रसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। अष्ट सिद्धि नव निधि के दाता, असबर दीन जानकी माता। राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा। तुम्हरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना। युग सहस्र जो जन पर भानु, लीन्हो ताहि फल जानु। प्रभु मुद्रिका मेलि मुख माहि, जल धि लांघि गए अचरज नाही। दुर्गम काज जगत के जेते, अनुग्रह तुम्हरे तेते। राम द्वार तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। सब सुख लहै तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना। आपन तेज संभारो आपे, तीनों लोक हांकते कांपे। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत वीरा। संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। और मनोरथ जो कोई लाए, सोई अमित जीवन फल पावे। चारों युग प्रताप तुम्हारा है, प्रसिद्ध जगत उजियारा। तुम रखवारे असुर निकंदन राम दुलारा। अष्ट सिद्धि नव निधि के दाता, असबर दीन जानकी माता। राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा। तुम्हरे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। अंत काल रघुवर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। और देवता चित्त न धरिए, हनुमत से सर्व सुख करिए। संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलवीर। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई। जो शत बार पाठ कर कोई, छूटे बंध महासुख होई। जो ये पढ़े हनुमान चालीसा, होए सिद्धि साखी गौरीसा। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजे नाथ हृदय मह डेरा। पवन तनय संकट हरण, मंगल मूर्ति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसो सुर भूप। सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम सीता राम। मंगल भवन मंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। सियावर रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान जी महाराज की जय। लक्ष्मी नारायण भगवान की। श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। सुस्वागतं गुरुदेव। स्वागतं गुरुदेव। सुस्वागतं गुरुदेव। शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम् सुस्वागतम् गुरुदेव शरणागतम् गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा। गुरु होंदे रूप रब दा, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा। गुरु होंदे रूप रब दा। हरि बोल, ताली। गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरुआं दे सच्चे होंदे सारे उपदेश जी। गुरुआं दे सच्चे होंदे सारे उपदेश जी। इन्हां गुरुआं दी, हो इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए कि गुरु होंदे रूप रब दा। गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए, इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए कि गुरु होंदे रूप रब दा। गुरु होंदे रूप रब दा। श्री राधे। श्री राधे। हरि बोल। मीठी मीठी बाणी बोले सतगुरु प्यारे जी। मीठी मीठी बाणी बोले सतगुरु प्यारे जी। दूरों चल के आंदी संगतां तेरे द्वारे जी। दूरों चल के आंदी संगतां तेरे द्वारे जी। इन्हां संगतां नूं, ओ इन्हां संगतां नूं पार लगाइए कि गुरु होंदे रूप रब दा। गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु रूप रब दा। गुरु होंदे रूप रब दा। सभी बड़े भाव से ताली की सेवा करते हुए, जय हो। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। ओ इन्हां गुरुआं दी, ओ इन्हां गुरुआं नूं जय जय बुलाइए कि गुरु होंदे रूप रब दा। गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा। गुरु होंदे रूप रब दा। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। उमापति महादेव। जयकारा मां शेरां वाली दा। बोलो सच्चे दरबार की। लक्ष्मी नारायण भगवान की। गुरां ने जगाया मूरख फेर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। गुरां ने जगाया मूरख फेर सो गया। गुरां ने जगाया मूरख फेर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। जय हो। ताली, मीठी मीठी ताली की सेवा करें। नाम वाली लाली तेरे अंदर चढ़िए, नाम वाली लाली तेरे अंदर चढ़िए, सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ऐ, सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ऐ। गुरां ने जगाया मूरख फेर सो गया, गुरां ने जगाया मूरख फेर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। हरि बोल श्री राम। बड़े भाव से सभी गाएं श्री चढ़िए, नाम वाली लाली मेरे अंदर चढ़िए। सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़िए, सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़िए। नाम वाली लाली तेरे अंदर चढ़िए, नाम वाली लाली मेरे अंदर चढ़िए। सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़िए, सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़िए। हरि बोल श्री राधे। हरि बोल श्री राधे। नौ दरवाजे तेरे खाली होनगे, नौ दरवाजे तेरे खाली होनगे, 10वें दरवाजे सतगुरु आप होनगे, 10वें दरवाजे आले वाले होनगे। नौ दरवाजे तेरे खाली होनगे, नौ दरवाजे तेरे खाली होनगे, 10वें दरवाजे सतगुरु आप होनगे, 10वें दरवाजे आले वाले होनगे। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। गुरां ने जगाया मूरख फिर सो गया। गुरां ने जगाया मूरख फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। ओम नारायण। हरि ओम, हरि ओम, हरि ओम नारायण, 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 नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। बंसी विभूषित करनाभनीरदाभा। पीताम्बरादरुणविमलाधरोष्ठात्। पूर्णाङ्गुष्ठसुन्दरमुखात्। द्राविन्दनेत्रात् कृष्णात् परं तत् किमप्यहं न जाने। ओम श्री स्वश्री गणेशाय नमः। ओम श्री परमात्माय नमः। ओम सरस्वती देवाय नमः। ओम मुनि वेद व्यासाय नमः। ओम मुनि शुकदेवाय नमः। ओम श्री कुलदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। श्रीमद्भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। जयकारा शेरांवाली दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा महात्मा प्रेम गिरी जी दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा बाबे सिद्ध गौरी दा, बोल सांचे दरबार की जय। आवे कान्हा नी मैं थक गई आं सीआं पा। आवे मोहिना नी मैं थक गई आं सीआं पा। आवे कान्हा नी मैं थक गई आं सीआं पा। मैनूं तेरे मिलन दा चाऽ। सवेरा। अखियां दे विच रातां लंघियां, हो जाए नित सवेरा। भुल्ल भुलेखे मुरली वाले, आ कमली वल फेरा। भुल्ल भुलेखे मुरली वाले, आ कमली वल फेरा। चमक किते पुन्नेआं देआ चंदा, कर दे दूर हनेरा। कोई आवे कान्हा। तब गइयां होसियां पार। आवे मोहिना। बिन थक गइयां होसियां पार। मैनूं तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ। मैनूं तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ। ओए आवे मोहिना। बिन थक गइयां होसियां पार। आवे कान्हा। बिन थक गइयां होसियां पार। हरि बोल। हरि बोल श्री राधे। हरि बोल, जय हो। जे पापन दे मत्थे नी लगना, सपने विच तू आ जा। जे पापन दे मत्थे नी लगना, सपने विच तू आ जा। हस्सण दा मैनूं चाऽ ना कोई, रोना ही सिखला जा। हस्सण दा मैनूं चाऽ ना कोई, रोना ही सिखला जा। ओए आवे कान्हा। बिन थक गइयां होसियां पार। आवे मोहिना। बिन महादेव की जय। हरि ओम नारायण नारायण। थोड़ी आवाज बधा ना, बेस दी आवाज बधा, बेस। ओम नारायण नारायण। हरि ओम। 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे शुकदेव भगवान राजा परीक्षित को कहते, हे राजन, इस संसार विच दो वंश चले, इक सूर्यवंश ते इक चंद्रवंश। सूरज वंश विच भगवान राम आए, उंदे आने कन्नै इस वंश दा नाम बड़ा उच्चा होई। और चंद्रवंश विच भगवान कृष्ण आए, उंदे आने कन्नै भी इस वंश दा नाम उच्चा होई। भगवान सूरज कोलू चले आए, ब्रह्मा जी दे पुत्र होए। वशिष्ठ, और वशिष्ठ जेड़े हे, एह् सूरज वंश दे परोह्त। सूरज वंश राजा इक्ष्वाकु होए, जिन्हें एह् अयोध्या नगरी बसाई। एह् अयोध्या जेह्ड़ी, एह् बैकुंठ दा नक्शा ऐ। अयोध्या जेह्ड़ा कु'न बसाया हा? इक्ष्वाकु राजा ने। सरजू नदी जेह्ड़ी, एह् बी इक्ष्वाकु राजा ने लेआंदी। जि'यां गंगा भागीरथ ने लेआंदी, सरजू नदी इक्ष्वाकु राजा ने लेआंदी, वशिष्ठ गुरु ने। गोदावरी नदी जेह्ड़ी, एह् गौतम ऋषि ने लेआंदी। एह् सब ऋषियें दी देन ऐ, ऋषियें दा ऋण ऐ साढ़े उप्पर, क्योंकि ऋषियें असेंगी गोत्र दित्ते दा, पहचान, ओह् ऋषियें दा साढ़े उप्पर ऋण ऐ। पितरें दा ऋण ऐ साढ़े उप्पर, पितरें असेंगी शरीर दित्ते दा। देवतें दा ऋण ऐ साढ़े उप्पर, देवते असेंगी भोग देआ दे, सुख देआ दे। जब तक बंदा एह् त्रै ऋण नेईं मकाए, उसी मुक्ति नहीं मिलदी। पितर ऋण, देव ऋण, ऋषि ऋण। ऋषियें गोत्र दित्ता, पितरें शरीर दित्ता और देवते असेंगी भोग देआ दे, सुख देआ दे। गुरु वशिष्ठ गी जिसले ब्रह्मा ने आखेआ कि तू सूरज वंश दा परोह्त बन, गुरु वशिष्ठ ने ना करी ओड़ी। उन्नै आखेआ, "मी परोह्त नहीं बनना।" उन्नै आखेआ, "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "परोह्त कर्म जेह्ड़ा, ओह् नीच कर्म ऐ, क्योंकि मनुक्ख जन्म जेह्ड़ा, ओह् परमात्मा दा भजन करने वास्ते। ऐसा नहीं होवे मी दान लेई लेई कुतै परमात्मा गी भुल्ली जां, इस करियै मैं परोह्त नहीं बनना, क्योंकि परोह्त दा कम्म होंदा दान लैना।" गुरु वशिष्ठ सूरज वंश दे परोह्त नहीं बना दे ऐ। उन्नै आखेआ, "मैं भगवान गी पाना ऐ, क्योंकि मनुक्ख जन्म जेह्ड़ा ऐ, परमात्मा गी पाने वास्ते ऐ। जे इस मनुक्ख जन्म गी लेइयै परमात्मा नेईं पाया, ते जिंदगी च असें कुछ भी नहीं पाया ऐ।" बड़ी बड़ी साधना करियै पांदे, जिस परमात्मा गी लोक जग पूजा पाठ करियै पांदे, ओह् परमात्मा राम अवतार लेइयै तेरा शिष्य बनग, तू ओह्दा गुरु बनग। तुगी परमात्मा दे गुरु बनने दा मौका मिलग, इस करियै तू परोह्त बन। फिर गुरु वशिष्ठ ने सूरज वंश दी परोह्ती लेई, क्योंकि किस लालच च कि मेरे परोह्त इसलेई बनेआ कि भगवान ने मेरा शिष्य, तां करियै गुरु वशिष्ठ। एह् जिन्नियां बी नदियां न, ऋषियें मुनियें लेआंदी दियां। राजा हा, उन्न गंगा लेआंदी। गौतम ऋषि ने गोदावरी लेआंदी, जित्थै कुंभ दा मेला लगदा ऐ, नासिक। पार्वती ने आखेआ, जे तेरे घर आई बी जाग ओह्, ते ओह्दे पैर निं धोयां, दूरा गै ओह्दे उप्पर सट्टा मारी ओड़ेआं। पार्वती ने सोचेआ, कुतै मेरे कोलू पैह्ले गंगा निं शिव जी गी पाई लै। आपूं उ'आं पैर धोते दे हे, आपूं पूजा कीती दी ही। पर गंगा गी आखेआ कि दूरा गै पानिया दा सिट्टा मारी ओड़ेआं, बड़ा क्रोधी ऐ ओह्। गंगा भोली। कुतै द'ऊं च'ऊं दिनें बाद दुर्वासा ऋषि गंगा दे कोल उठी गेआ, पार्वती दी बड्डी भैना कोल, गंगा कोल। गंगा ने बचैरी ने दूरा गै जल त्रौंकी ओड़ेआ बावे। जि'यां उसी आखे दा हा, इ'यां उन्न कीता। जिसलै दूरा गै जल त्रौंकेआ, दुर्वासा ऋषि गी क्रोध आई गेआ। अग्गें सड़े फूके दा बावा हा। उन्न आखेआ, "गंगा, तेरे च इन्ना अभिमान, मैं तेरी निक्की भैना कोल गेआ, उन्न मेरे पैर धोते, मेरी आरती कीती, पूजा कीती, तू दूरा गै मेरे उप्पर जल त्रौंका दी दुर्बें कन्नै। जा, मैं तुगी श्राप दिन्ना, अज्ज दे बाद च तू नदी होई जा।" दुर्वासा ऋषि ने केह् आखेआ, "मैं तुगी श्राप दिन्ना, अज्ज दे बाद च तू नदी रूप विच बग।" गंगा बचैरी हत्थ जोड़ियै दुर्वासा ऋषि अग्गें खड़ोई गेई, "महाराज जी, मेरा कोई कसूर निं ऐ, तुसें मिगी श्राप देई ओड़ेआ। मी ते शिव जी गी पाने वास्तै आई दी ही, तुसें मिगी नदी बनाई ओड़ेआ। महाराज जी, मी किन्ना चिर नदी रहूं? मी ते भोले बाबा दी भक्ति करा दी ही, मेरा कोई कसूर निं, जि'यां मिगी पार्वती ने दस्सेआ, मी इ'यां कीता ऐ।" दुर्वासा ऋषि ने आखेआ, "जा, तेरा कसूर ते है निं, पर हून तुगी श्राप देई ओड़ेआ मैं, श्राप वापस निं होना, हून तुगी नदी बनने पौना ऐ, गंगा नदी। इक रूप च तू नदी होगी। जा, मैं तुगी आशीर्वाद दिन्ना कि तू शिव जी गी पाने वास्तै आई दी ना, जा, अज्ज दे बाद च तेरा बास जेह्ड़ा, ओह् शिव जी दी जटें विच होग, तेरा वास होग, नदी रूप विच तू लोकें दे पाप धोगी। ठीक ऐ, पार्वती ने तेरे कन्नै झूठ मारेआ हा, मैं पार्वती गी श्राप दिन्ना कि बेशक ओह् शिव जी दी पत्नी होग, लेकिन शिव जी दे अंश विचों ओह् पुत्तर गी जन्म निं देई सकदी। शिव जी दा जेह्ड़ा बड्डा पुत्तर होग, ओह् तेरा होग। पार्वती दा इक बी पुत्तर है निं। ओह्दे बाद शिव पार्वती दा ब्याह होई गेआ। ओह् ते दुर्वासा ऋषि श्राप देई ओड़े दे हे। गंगा दिखदे दिखदे नदी होई गेई, नदी रूप च बगन लगी पेई। जिसलै शिव जी पार्वती दा ब्याह होया, शिव जी गी पता हा कि इसी श्राप है पार्वती गी, मेरे अंश चू एह्दे पुत्तर नहीं होई सकदा। उद्धरा तारकासुर नां दा इक राक्षस, उन्न हाहाकार मचाई दी। उन्न देवतें कोलू स्वर्ग खोही लेदा हा। जग, हवन, पूजा पाठ, सत्संग, कीर्तन धरती पर बंद होई गेदे हे। हजारें गवें दा रोज बध होंदा हा ओह्दे राज बिच, बड़ा पाप होंदा हा। उस तारकासुर ने वरदान मंगे दा हा ब्रह्मा कोलों कि में मरां गै नेईं। ब्रह्मा ने आखेआ, "भाई, जेह्ड़ा दुनिया च आया, उन्न मरना ऐ, तू कोई होर वरदान मंगी लै।" आखला, "फिर जे में मरां, ते में शिवजी दे पुत्तरा हत्थें मरां।" उसी पता शिवजी दी पत्नी सड़ी गेदी ऐ। शिवजी दी पत्नी सती जेह्ड़ी ऐ, ओह् ते दक्ष जग च भस्म होई गेई ही। अग्गूं शिवजी ने ब्याह गै निं करना ते में मरना निं। उन्न वरदान मंगे दा हा कि मेरी मौत होवे ते शिवजी दे पुत्तरा हत्थें होवे, नेईं ते इ'यां मिगी ब्रह्मा, विष्णु, महेश बी निं मारी सकदे। तारकासुर ने जिसलै स्वर्ग खोही लेआ, सब कुछ हाहाकार मची गेई। सारे देवता ब्रह्मा कोल गे, ब्रह्मा गी लेइयै शंकर भगवान कोल आए। ब्रह्मा ने देवतें गी आखेआ, "भई इन्ने धोड़ी एह् राक्षस निं मरी सकदा जिन्ने धोड़ी शिवजी ब्याह निं करग ते शिवजी दे घर पुत्तर निं होग। तुस कुसा चाल्ली शिवजी दा ब्याह कराओ।" उ'नें आखेआ, "महाराज, शिवजी दा ब्याह कि'यां करना? शिवजी दी घरै आह्ली ते मरी गेई ही, सती होई गेई ही, जेह्ड़ी सती ही।" उ'नें आखेआ, "उ'ऐ सती पार्वती दे रूप बिच राजे हिमाचल दे घर इस मौके शिवजी गी पाने लेई तपस्या करा दी ऐ।" देवतें दे आखने उप्पर ब्याह होया। हुन शिवजी गी पता ऐ कि पार्वती पुत्तर गी देई सकदी ते राक्षस ते मरना मेरे पुत्तरा हत्थें। उस राक्षस ने स्वर्ग खोही लेदा, हाहाकार मची दी, देवते सप्पी सप्पियै गुजारा करा दे, रोज शिवजी कोल आनियै रोंदे देवता, "महाराज जी, साढ़े बारे च सोचो।" इक दिन सारे देवी देवता कट्ठे होइयै, विष्णु, ब्रह्मा, इंद्र, कुबेर कट्ठे होइयै ते कलाश उप्पर आए। अग्गें शिवजी महाराज पार्वती गी कथा सना दे दूए जन्म च। शिवजी दी इक ऐसी घ्रिस्त है जित्थै रोज कथा, रोज सत्संग होंदा, रोज। घ्रिस्त इ'यै लेई होनी चाहिदी। जि'नें घरें च सत्संग नहीं होंदा, ओह् घर थोड़े न, ओह् ते सड़ियां रुड्डां न। जि'नें घरें च साधु ब्राह्मण दी जूठ नहीं खिल्लरे, ओह् घर थोड़े न। अगर जीवन विच तरक्की करनी ऐ, घर गी अच्छा बनाना ऐ, ते घर विच साधु ब्राह्मणें दी जूठ खिल्लरनी चाहिदी। घरा च सत्संग, कीर्तन, होम, भजन जरूर होना चाहिदा। हवन। जि'नें घरें होम नहीं होंदे, उ'नें पितर दोष लग्गी जंदे। और जि'नें पितर दोष लग्गे दा होंदा, ओह् घर अग्गें तरक्की नहीं करदा। उस्सा समें शिवजी पार्वती गी कथा सना दे हे कलाश उप्पर। इन्ने धोड़ी सारे देवता आई गे, विष्णु, ब्रह्मा, सब, क्योंकि तारकासुर ने बड़ा आंतक मचाए दा हा। नंदी ने जाइयै भोले बाबा गी सनाया, "महादेव, बाहर सारे देवता डोडी च खड़ोते दे न, ब्रह्मा, विष्णु, सारे देवता तुसें मिलन आए दे न।" शिवजी ने पार्वती गी आखेआ, "पार्वती, तू बौह् ते मी आया देवतें गी मिली।" कथा गी बंद कीता। जिसलै भोले बाबा बाहर आए ते अग्गें दिक्खेआ विष्णु, ब्रह्मा सारे खड़ोते दे। शंकर बाबा ने पुच्छेआ, "आओ देवता, ओह् कि'यां आना होया? स्वागत ऐ थुआढ़ा।" आखेआ, "महाराज जी, स्वागत ते बाद च होग, पैह्ले साढ़ी गरीबें दी गल्ल सुनो, तुस परमात्मा ओ, तुस अंदर कथा छेड़ी ओड़ी दी, बाहर तारकासुर ने हाहाकार मचाए दा ऐ। स्वर्ग खोई लेदा देवतें कोलों, देवते बेचारे छप्पी-छप्पियै गुजारा करा दे न। महाराज जी, जिन्ने धोड़ी थुआड़े घर पुत्तर निं होग, इन्ने धोड़ी ओह्दी मौत निं होनी। प्रभु, किरपा करो साढ़े उप्पर। ब्याह ते होई गेदा। शिव जी ने आखेआ, विष्णु, ब्रह्मा, तुसें पता पार्वती गी श्राप ऐ, ओह् पुत्तर गी जन्म निं देई सकदी। बेशक मेरी पत्नी ऐ, क्योंकि उसी श्राप लग्गे दा। जे तुसें मेरा पुत्तर लैना ऐ, ते हे विष्णु, तुगी कोई लीला करने पौनी। विष्णु भगवान ने आखेआ, दस्सो प्रभु, केह् लीला करां? शंकर बाबा ने आखेआ, जिसले समुंदर मंथन होया हा ते तुसें मोहनी अवतार लेआ हा, उसले मी जैहर पीते दा हा, मिगी होश हैनी, मी बेहोश। ओह् अवतार मी थुआड़ा निं दिक्खे दा, बाकी सारे अवतार मी थुआड़े दिक्खे दे न। हे विष्णु, तुस मोहनी अवतार मिगी दर्शन कराओ ते थुआड़ी मनोकामना पूरी होई जाग। विष्णु भगवान आखन लगे, भोले बाबा, ओह् अवतार निं दिक्खेओ, ओह् अवतार ते मी राक्षसें गी छलने लेई धारेआ हा। जे ओह् अवतार मी दोबारा लेआ ते सारे देवता मोहित होई जाने। ते शंकर बाबा आखा दे, थुआड़ा कम्म गै उसलै होना जिसलै तुस मोहनी अवतार लैगे, धारगे। दिखदे दिखदे विष्णु 17 सालें दी कुड़ी बनी, मोहनी अवतार लेई लेआ। शंकर बाबा उसी मोहनी गी फड़ने लेई दौड़े। अग्गे अग्गे मोहनी, पिच्छे पिच्छे शंकर भगवान, लीला भगवान दी। मोहनी दे पिच्छे जिसलै शिवजी महाराज जा दे हे, शिवजी दा अंश जेह्ड़ा ओह् धरती पर डिग्गा। ब्रह्मा ने उस्सै मौके अग्नि देवता गी आखेआ, "एह् शिवजी दा अंश ऐ, इसी सांभियै रक्खेआं।" अग्नि देवता ने चुक्केआ ओह् शिवजी दा अंश ते मूंहा च पाई लेआ। अग्नि देवता गी अग्ग लग्गन लगी पेई, शरीर जलन लगी पेआ। अग्नि देवता ब्रह्मा गी आखा दा, "प्रभु, शिवजी अंश कन्नै मेरा शरीर जला दा ऐ, में निं इसी मूंहा च रक्खी सकदा।" ब्रह्मा ने आखेआ, "इसी शिवजी दे अंश गी गंगा बिच सुट्ट।" अग्नि देवता ने ओह् शिवजी दा अंश मूंहा च उगलियै ते गंगा दे बिच सुट्टेआ। जि'यां गंगा च सुट्टेआ, गंगा बिच इक जागत पैदा होई गेआ। बोलो कार्तिकेय भगवान की, स्कंद भगवान की। स्कंद उसी की आखदे कि ओह् गंगा दा पुत्तर होया। गंगा दे बिच इक बड़ा सुंदर जागत ओह् बनी गेआ शिवजी दा अंश। ख'ल्ल सत्ते ऋषियें दियां पत्नियां कार्तिक म्हीने, कत्ते म्हीने गंगा स्नान करा दियां। कत्ते म्हीने गंगा स्नान दा बड़ा म्हात्म होंदा। होंदा ते माघ म्हीने बी ऐ, पर कत्ते म्हीने बी बड़ा होंदा। नारायण। सत्त ऋषियें दियां पत्नियां गंगा न्हौन जंदियां हां पूरा कत्ता म्हीना, ते गंगा मां अग्गें प्रार्थना करदियां, "हे गंगा मां, साढ़े घर पुत्तर हैनी ऐ, इक पुत्तर देई ओड़ सानू।" अक्खां बंद करियै गंगा अग्गें प्रार्थना करा दियां हां। छे ऋषियें दियां पत्नियां हां, सिर्फ गुरु वशिष्ठ दी पत्नियां नहीं। बाकी छे ऋषियें दियां पत्नियां प्रार्थना करा हां, पुत्तर मंगा दियां हां गंगा कोलों। जिसलै अक्खां खोलियां ते गंगा दी लैह्रें बिच इक बड़ा सुंदर जागत तरदा तरदा उ'नें ऋषि पत्नियां आया। ओह् शिवजी दा पुत्तर हा। जिसलै गंगा दी लैह्रें बिच ओह् बड़ा सुंदर जागत आवा दा हा ना, ते ऋषि पत्नियां, छे पत्नियां लड़ी पेइयां। इक आखा दी मेरा ऐ, दूआ आखा दी मेरा ऐ, त्रीया आखा दी मेरा ऐ। छे पत्नियां मेरा मेरा करा दियां, गंगा ने मिगी दित्ता, गंगा ने मिगी दित्ता। ओह् जागत गंगा बिच्चों बोलेआ, आखन लगा, "माताओ, लड़ो निं।" इक आखा दी, "मी दुद्ध पलैना", दूआ आखा दी, "मी दुद्ध पलैना, मेरा बच्चा ऐ।" ओह् कार्तिकेय बोलेआ, आखन लगा, "माताओ, लड़ो निं, मी अपने छे मूंह लाई लैन्ना ते थुआढ़ी छे मावें दी मनोकामना पूरी करङ, थुआढ़ा छें दा दुद्ध पीङ।" इस मुखिये कार्तिकेय दे छे मुख होई गे। बोलो सन्मुख भगवान की। कार्तिकेय दे किन्ने मुख न? छे मुख। सन्मुख। उसलै कार्तिकेय ने छे मुख लाइयै छे मावें दा दुद्ध पीता। ओह् जेह्ड़ियां ऋषि पत्नियां, उ'नें पत्नियें दा, मावें दा दुद्ध पीता। जिसलै उ'नें छे ऋषियें पत्नियें उस बच्चे गी दुद्ध पलाया, फिर सोचा दियां, "असें बड़ी बड्डी गलती करी ओड़ी, असें अपने पतियें गी पुच्छे बगैर इस बच्चे गी दुद्ध पलाई ओड़ेआ। एह् पता निं बच्चा केह्ड़ी जाति दा, कौन ऐ? ऐसा निं होवे साढ़े पति सानू श्राप देई ओड़न कि सानू पुच्छे बगैर तुसें जागत कुत्थूं लेई आइयां?" डरी गेइयां ओह्, दुद्ध पलाई बैठी दियां हां। काफी समां होई गेआ उ'नें गंगा दे किनारे। इन्ने चिरै विश्वामित्र ऋषि अपनी पत्नी गी तुपदे तुपदे गंगा दे किनारे आई गे। अग्गें दिक्खेआ ते गोदी बिच उ'नें जागत पाए दा, छे मूंह ओह्दे। कार्तिकेय भगवान, शिव जी दा बड्डा। विश्वामित्र पुछदा, "कौन ऐ?" ओह् सारियां ऋषि पत्नियां आखदियां, "सानू गंगा ने दित्ता ऐ, साढ़े पुत्तर निं हे, गंगा ने सानू पुत्तर दित्ता ऐ।" ओह् बच्चा बोलेआ, विश्वामित्र गी आखदा, "गुरु जी, मेरा नामकरण करो, मेरा नाम पाओ, मैं शिव जी दा पुत्तर आं, गंगा दा पुत्तर आं। इ'नें मावें मिगी दुद्ध पलाया, अज्ज दे बाद च मी इं'दा बी पुत्तर होई गेआ।" ते नां गुरु गै पांदे हे पैह्ले, पंडित गै पांदे हे, ब्राह्मण। आखदा, "गुरु जी, मेरा नां पाओ।" विश्वामित्र आखा दा, "मी तेरा नां निं पाई सकदा, क्योंकि मी ब्राह्मण आं, निं मी खेतरी आं। अजें तक मिगी ब्रह्म ऋषि दी पदवी निं थ्होई दी, क्योंकि मी खेतरी आं, अजें तपस्या करा दा ब्राह्मण बनने वास्ते, अजें सर्टिफिकेट निं मिगी मिले दा ऐ।" कार्तिकेय भगवान ने आखेआ, "महात्मा, तू मेरा नां पा, अज्ज दे बाद च मी तुगी सर्टिफिकेट देंग ब्रह्म ऋषि दा, अज्ज दे बाद तू खेतरी निं रेहा, मैं तुगी सर्टिफिकेट देंग, क्योंकि मैं शिव जी दा अवतार आं, तू मेरा नां पा।" उसलै विश्वामित्र ने कार्तिकेय दा नां पाया। विश्वामित्र कार्तिकेय दे गुरु बने। पैह्ला नां पाया, "तेरा नां कार्तिकेय होग, क्योंकि तू कत्ते म्हीने पैदा होया। कत्ते म्हीने पैदा होने कन्नै तुगी लोक कार्तिकेय आखङन। गंगा बिच तेरा जन्म होया, तुगी लोक स्कंद आखङन, गंगा दा पुत्तर स्कंद।" बोलो स्कंद भगवान की जय। तीसरा, छे मावें दा दुद्ध पीता तू, छे मुख लाइए, तेरे छे मुख न, इस करिए लोक तुगी सनमुख भी आखङन। इन्ने नां रखे, फायदा लैन, लाभ लैन। कोई रब दी गल्ल सुननी। पार्वती आखन लगी, "गुरु जी, कोई सत्संग सनाओ।" नारद आखन लगे, "देवी, जिदा पति त्रै लोक दा गुरु होवे, जिदे पति दे मूंहां चों वेद निकले दे होन, सूरज अग्गे दीया केह् करी सकदा? तेरा पति शंकर भगवान ऐ, ओह्दे मुख चों वेद निकले दे, त्र'ऊं लोकें दा गुरु ऐ ओह्। ते मेरा सत्संग उत्थै केह् करदा? सत्संग ते मी बाद च सनांग। पार्वती आखन लगी, "चलो सत्संग रैह्न देओ, मेरा हत्थ दिक्खियै जाओ, तुस जोशती बड़े बड्डे ओ। हत्थ दिक्खो, मेरे करमें च पुत्तर है कि नेईं ऐ?" क्योंकि मां दी कदर उस दिन होंदी जिस दिन ओह्दे घर पुत्तर होंदा, जिस दिन ओह् पुत्तरवती होंदी। जिस मां दे पुत्तर निं होवे, ओह्दी लोक बी निंदेआ करदे। ते इस करियै महाराज जी, मेरा इन्ना चिर होया ब्याह होए दे, मेरे हत्थ दिक्खो, मेरे पुत्तर है कि नेईं? नारद ने आखेआ, "पार्वती, तेरे ते पता निं पुत्तर है कि नेईं है, पर उ'आं शिव जी दा पुत्तर 3 सालें दा होई गेदा।" जिसलै इन्नी गल्ल नारद ने आखी ते नारायण नारायण करदे गे चली। जिसलै नारद गे चली, पार्वती आखन लगी, "पत्नी मी ते पुत्तर कि'यां होई गेआ शिव जी दे?" पार्वती दा बीपी चढ़ी गेआ, टैंशन होई गेई। पार्वती कोप भवन च चली गेई कि 3 सालें दा शिव जी दा पुत्तर होई गेदा, पत्नी मी, मिगी पता गै नेईं। उस्सा मौके पार्वती गुस्से दे विच आनियै कोप भवन च चली गेई। जिसलै शंकर बाबा आए, नंदी गी आखन लगे, "नंदिया, कुत्थै तेरी माता? गौरा कुत्थै ऐ?" नंदी आखन लगा, "महाराज, अज्ज माता दा बड़ा मूड खराब ऐ, ओह् ते कोप भवन च ऐ।" शिव जी आखा दे, "कोप भवन च? जिसलै मी घरा गेआ हा, मेरी उन्न आरती कीती ही, पूजा कीती ही, बड़ा स्वागत करियै, बड़ा मान सम्मान कन्नै मिगी घरा भेजेआ हा, कोप भवन च कि'यां चली गेई? कुतै नारद ते नेईं इत्थै आया?" आखन लगा, "आहो महाराज जी, नारद आया हा।" उन्न आखेआ, "ताइयें फिर नारद करी गेआ कम्म। एह् सारा नारद दा कसूर होया।" शिव जी महाराज अंदर गे, "गौरा, पार्वती, गौरा," बाजां मारा दे। पार्वती नाराज होई गेदी। कोप भवन च, कोप भवन होंदा जिस, पैह्ले लोक मकान बनांदे हे, उस मकाना च इक सैपरेट कमरा बनांदे हे लड़ने आह्ला, कि उत्थै दोए जी लड़दे हे। तुसें सुने दा होना कि केई कोप भवन च गेई। जिसलै जनानी कोप भवन च जंदी ही ते बंदे गी सेही होंदा हा भई अज्ज कसमुन्ना चलना, मतलब पैह्ले सूचना होई जंदी। खरा हा कि ओह् लोक बच्चें कोलू सैपरेट लड़दे कि साढ़ी लड़ाई दा असर बच्चें उप्पर निं पवे। अजकल लोक लाबी बिच कसमुन्ना मारदे इक दूए, बच्चे बिच सड़ांदे, ओह् फिर बच्चे बुड्ढी बुड्ढे दी इज्जत गै निं करदे। उ'नेंगी पता इं'दी लड़ाई निं मुकदी ते इ'नें केह् सानूं समझाना। पैह्ले खरे हे लोक जेह्ड़े सैपरेट लड़दे। जि'यां पठानकोट हे करा दे सतवाह् ते गणेश। मन श्री राधे। श्री राधे। गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राम। हां, पार्वती दी कथा। शिव जी महाराज बाह्रा आए, पार्वती गी बाजा मारा दे, पार्वती कोप भवन च चली गेई। जिसलै शंकर बाबा गे, आखन लगे, "गौरा, पार्वती, तू जंदे होई मेरी आरती कीती, पूजा कीती, केह् होई गेआ तुगी? कुतै नारद ते नेईं आए दा?" आखन लगी, "मेरे गुरु दी निंदेआ निं करो, गुरु महाराज ने औना निं ऐ। एह् गल्ल दस्सो, पत्नी मी ते थुआड़े पुत्तर कि'यां होई गेआ 3 सालें दा? गुरु निं औंदे ते मिगी केह् पता लग्गना? सनाओ मिगी।" गुस्से बिच जिसलै पार्वती बोली, शंकर बाबा ने आखेआ, "पार्वती, गुस्सा बाद च करेआं, पैह्ले सुन। तुगी चेता भुल्ली गेदा ऐ। चेता कर, तुगी श्राप लग्गे दा ऐ कि तू मेरे अंश चू पुत्तर गी जन्म नहीं देई सकदी। चेता कर, लग्गे दा श्राप कि नहीं?" दुर्वासा ऋषि दा। आखन लगे, "हां, श्राप ते लग्गे दा।" उन्नै आखेआ, "तारकासुर ने इस मौके देवते कोलू स्वर्ग खोही लेदा ऐ। इस धरती दा बैलेंस खत्म होई गेदा ऐ, हाहाकार मची दी ऐ, साधु ब्राह्मणें दियां अग्नियां बुज्झी गेदियां न, यज्ञ बंद होई गेदे, कथां बंद होई गेदियां, मंदरें गी ताले लग्गी गेदे। बाहर दिक्ख के हाहाकार मची दी ऐ। और तू मेरे अंश कन्नै पुत्तर गी जन्म नहीं देई सकदी।" इस तरीके कन्नै कार्तिकेय तेरा गै पुत्तर ऐ, पर मिगी पता हा कि तू पुत्तर गी जन्म नहीं देई सकदी, इस करियै मैं लीला करी, ओह् पुत्तर तेरा गै ऐ। जिसलै शिव जी ने सारी गल्ल सनाई, पार्वती गी पुत्तर दी ममता जागी। पार्वती आखन लगी, "महाराज जी, मेरा मन करा दा अपने बच्चे गी मिलने दा, मिगी जल्दी मिलाओ उस पुत्तर कन्नै।" उसलै शिव जी पार्वती गी लेइयै जंदे न अग्गें ऋषियें दियां पत्नियें दे आश्रम च। ओह् कार्तिकेय 3 साल दा होई गेदा। ओह् गंगा दा पुत्तर। एह् दुर्वासा ऋषि ने गंगा गी आखे दा हा, बेशक पार्वती शिव जी दी पत्नी होग, पर पैह्ला पुत्तर जेह्ड़ा ओह् तेरा होग। तो कार्तिकेय गंगा दा पुत्तर होए। उस्सै मौके पार्वती ने अग्नि देवता गी श्राप देई ओड़ेआ, अग्नि, क्योंकि अग्नि ने शिव जी दा अंश मुंहा च रखेआ हा ना। पार्वती ने आखेआ, "अग्नि, तू शिव जी दा अंश गंगा च सुट्टेआ ते तू मेरे कोल नहीं पजाई सकदा, तू मुंहा च रखेआ, जा, मैं तुगी श्राप दिन्नी आं, तेरे बिच लोक बकरे दियां मुंडियां भी भुन्ना करङन, तेरे बिच लोक गंद भी फूका करङन, तुगी गंद भी खाने पवा करग, तेरे च लोक बकरे दे सिर भी करङन, तेरे बिच लोक मुर्दे भी फूका करङन।" जिसलै पार्वती ने अग्नि गी श्राप दित्ता, अग्नि देवता शिव जी दे चरणें डिग्गी पे, बोले, "बाबा, अबक्खे अबक्खे खागा तू, ओह् चीजां खाने आह्लियां भी तू खागा जेह्ड़ियां नेईं खाने आह्लियां। जो गंद आ लोक तेरे च फूका करङन, ओह् तुगी खाने पवा करग।" अग्नि देवता शिव जी दे चरणें डिग्गेआ। शिव जी ने आखेआ, "देवी, क्रोध शांत कर।" उन्नै आखेआ, "महाराज जी, एह् अबक्खी चीजां खाने कन्नै बकरे दे सिर, मुर्दे मेरे च लोकें फूकने ते मी अपवित्र होई जांग।" शिव जी ने आखेआ, "जा।" ते तेरे स्वाहा स्वाहा हवन भी करा कर। तुगी कोई दोष नहीं लगग, तुगी कोई पाप नहीं लगग, तू समर्थवान गी कोई पाप नहीं। अग्नि गी आशीर्वाद देई ओड़ेआ शिव जी ने। इस करियै ओह्दे च लोक गंद भी फूकदे, मुर्दे भी फूकदे, बकरे दे सिर भी भुनदे, लेकिन अग्नि गी कोई दोष नहीं। एह् शिव जी दा वरदान। फिर पार्वती ने शिव जी कन्नै जाइयै अपना पुत्तर लेआ। उसलै पुत्तर 3 सालें दा होई गेआ। जि'यां पार्वती ने गोदी च पाया, पार्वती दा दुद्ध आई गेआ, कार्तिकेय दुद्ध पीन लगी पे। पार्वती आखन लगी, "भोले बाबा, मैं अपने बच्चे दा जन्मदिन मनाना ऐ, पर मनाना मैं इस गंगा दे किनारे।" शिव जी ने आखेआ, "कोई गल्ल नहीं, बंदोबस्त होई जाग।" शंकर भगवान ने उस्सै मौके अपने गणें गी आखेआ कि पार्वती ने अपने पुत्तरा दा जन्मदिन मनाना, कार्तिकेय दा, बड्डे पुत्तरा दा, पूरा बंदोबस्त कीता जाए जन्मदिन दा। जि'यां कल इक कुड़ी ते मुड़ा इत्थै जा दे हे, निक्के निक्के, हसदे हसदे। ते में आखेआ, "बड़े हसदे-हसदे जा दे ओ, कुत्थै जा दे?" "इत्थै गेटा च।" आखन लगे, "जन्मदिन ऐ।" महां, "कोह्दा?" "एह् मम्मी दा।" ते महां, "तुस कुत्थै जा दे?" आखा दे, "केक लैन।" में आखेआ, "यार," में आखेआ, "थुआढ़ा होना।" "ना, ना, मम्मी दा, साढ़ा थोड़े ऐ एह्।" ओह् केक लैन जा दे इत्थै। ते मी पुच्छा दा हा, महां, "मिगी बी देगे ओ केक?" अजकल बुड्ढियां बी जन्मदिन मना दियां। दस्सो, दस्सो। में सुनियै हैरान होई गेआ, महां, "थुआढ़ा जन्मदिन?" "ना, साढ़ा थोड़े ऐ, मम्मी दा जन्मदिन ऐ।" इत्थै बच्चे दो कल जा दे। तो में सना दा हा, लोकें दे चाऽ गै निं मुक्का दे महाराज जी। चलो भाई, मनाने बी चाहिदे। उस्सै समें पार्वती ने कार्तिके दा जन्मदिन गंगा दे किनारे मनाया। सारे देवता कार्तिके गी गिफ्ट देआ दे, सारे देवता। हून जन्मदिन ते पंख लांदे ते नच्चा दे होंदे। देवता ओह् मोर बनियै ते नच्चा दा, जि'यां रास लीला च नचदे। कार्तिके माता पार्वती गी आखा दा, माता पार्वती आखा दी, "बच्चू, तुगी मी केह् गिफ्ट देआं?" आखन लगा, "मां, मी एह् मोर लैना।" पार्वती ने गंगा जल लेआ, ओह् जेह्ड़ा गंधर्व नच्चा दा हा ना मोर बनियै, पार्वती ने उसी सच्चें दा गै मोर बनाई ओड़ेआ। इस करियै कार्तिके दी सुआरी केह् ऐ? मोर। कार्तिके कैह्दी सुआरी करदे? मोरा दी। और मोर कु'न दित्ता? माता पार्वती। अज्ज दे बाद तेरी मोर गै बच्चू सुआरी होग। इस करियै कार्तिके मोर दी सुआरी कर। कार्तिके गै बाबा बालक नाथ न, ओह् बी मोरा दी सुआरी कर। फिर पार्वती अपने पुत्रा गी लेइयै कलाश उप्पर गई। उसले कार्तिके ने तारकासुर गी मारेआ। तारकासुर जेह्ड़ा राक्षस है ना, उन्न वरदान मंगे दा हा, "मेरी मौत शिवजी दे पुत्रा हत्थें होए।" कार्तिके ने तारकासुर गी मारियै देवतें गी स्वर्ग वापस दित्ता। धरती पर मंदरें दे ताले खोले, ब्राह्मणें दियां अग्नियां जली पेइयां, नदियें दे जल निर्मल होई गे, तलाएं दे जल साफ होई गे, जेह्ड़े राक्षसें गंद पाए दा। राक्षसें दा कम्म होंदा गंद पाना। चोइयां गंदियां करी ओड़ियां, तलाऽ गंदे करी ओड़े। उस समें एह् शिव जी दे बड्डे पुत्तरा दी कथा। इक दिन पार्वती अंदर स्नान करा दी ही, आखा दी ही कि कोई अंदर नहीं आना, जिन्ने धोड़ी में स्नान नहीं करी लैं। इन्ने धोड़ी शंकर भगवान आई गे। हून शंकर भगवान गी थोड़े कार्तिकेय रोकी सकदा, पिता हा। जिसलै शिवजी महाराज अंदर आए, माता पार्वती पुच्छा दी कि "मी कार्तिकेय गी बाहर खलारे दा, तुस कि'यां अंदर आई? मैं स्नान करा दी, तुस कि'यां अंदर आई?" शिवजी ने आखेआ, "मेरा पुत्तर ऐ, मिगी रोकी सकदा ओह्?" पार्वती स्नान करियै बाहर आई, उन्न कार्तिकेय दा कन्न फड़ेआ। उन्न आखेआ, "तुगी मैं आखेआ हा कुसै आन दित्ता।" ते कार्तिकेय बोले, "मी तेरा पुत्तर नहीं ऐ, मी गंगा दा पुत्तर आं।" पार्वती दे दिलै गी बड़ा मन दुखी होआ। ऐसी गल्ल लग्गी, ऐसी गल्ल लग्गी पार्वती ले पुत्तर इन्नी गल्ल आखे, "मी तेरा पुत्तर नहीं, मी गंगा दा पुत्तर।" पार्वती रोन लगी पेई। शिव जी आखदे, "की रोआ दी?" आखन लगी, "महाराज, मिगी ऐसा पुत्तर चाहिदा जेह्ड़ा मेरी गल्ल मन्ने। मिगी पुत्तर चाहिदा ओह् जेह्ड़ा सिर्फ मेरी आज्ञा दा पालन करे। एह् थुआड़ा पुत्तर ऐ ना, इन्न मेरी आज्ञा निं मन्नी। थुआड़े गण ज्हारां न, मेरा गण कोई बी निं। मिगी ऐसा पुत्तर चाहिदा ऐ जेह्ड़ा मेरी गै गल्ल मन्ने।" शंकर बाबा ने आखेआ, "कोई गल्ल निं पार्वती, अज्ज जिसलै तू स्नान करगी ना, ते जेह्ड़ा बुटना बचग, बुटना, पैह्ले लोक बुटने कन्नै स्नान करदे, जेह्ड़ा बुटना बचग, उस बटने दा इक पुतला बनायां। ते मिगी लोक महामृत्युंजय आखदे न, आत्मा मियें पाना बिच, मेरा नां गै महामृत्युंजय ऐ। तू सुंदर जेहा इक पुतला त्यार कर लैयां। मिगी पता तू पुत्तर गी जन्म ते देई निं सकदी, क्योंकि तुगी सराप ऐ। पर जिसलै तू बुटना बचग, स्नान करने दे बाद च उस बुटने दा इक सोह्ना जेहा पुतला बनायां, मी ओह्दे च आत्मा पाई ओड़ी।" पार्वती ने स्नान करने दे बाद जेह्ड़ा बुटना बचेआ ना, उस बुटने दा इक बड़ा सुंदर जागत बनाया, बड़ा सुंदर मूर्ति बनाइयै ते शिव जी कोल लेई आई। आखन लगी, "भोले बाबा, एह्दे च हून जान पाओ, आत्मा पाओ।" तो शिव जी ईश्वर न भाई। शंकर भगवान ने मंत्र पढ़ियै उस पुतले दे विच आत्मा पाई ओड़ी। ओह् पुतला बनी गेआ गणेश। बोलो गणेश भगवान की जय। दूआ पुत्तर जेह्ड़ा, ओह् होआ गणेश। बड़ा सुंदर, गौरां दा पुत्तर घट्ट होई सकदा, अति सुंदर। गणेश जेह्ड़ा ने, कृष्ण गै गणेश बने दा। इक कथा च औंदा कि पार्वती ने बड़ी तपस्या की, बहुत। कुदी? कृष्ण भगवान दी। कृष्ण भगवान पार्वती गी वरदान देन आए। माता पार्वती ने पुत्र प्राप्ति लेई जिसलै बड़ी तपस्या कीती ते भगवान पार्वती गी वरदान देन आए। आखन लगे, "देवी, कोई वरदान मंग, क्योंकि तू मेरा बड़ा भजन कीता, बड़ा मंत्र जपेआ।" पार्वती ने आखेआ, "प्रभु, थुआड़े आंगर लेखा मेरे घर पुत्तर होना चाहिदा।" कृष्ण भगवान आखन लगे, "माता, मेरे आंगर लेखा ते मियें आं, दूआ ते कोई है गै नहीं। जा, मियें तेरे घर पुत्तर बनी आऊं।" कृष्ण गै गणेश बने। तो जिसलै ओह् गणेश च शिव जी ने आत्मा पाई, ओह् गौरां दा पुत्तर होई। माता गौरां गी बड़ा प्यारा हा, बड़ा लाडला हा, तां ते आखदे ना गौरां दा गणेश, पर ओह्दा इक दंद ऐ। गाने आं ना, एक जेह्ड़े परशुराम भगवान दे अवतार होए ना, इक दंद गणेश दा तोड़े दा। परसा मारेआ हा ते इक दंद तोड़ी ओड़ेआ, इस करियै इक दंद रेही। तो आखदे उस समें जिसलै गणेश दा जन्म होया, गौरा माता बड़ी खुश होई। गौरा माता शिव जी गी आखन लगी, "भोले बाबा, मैं अपने पुत्रा दा जन्मदिन मनाना, पर इस बारी मैं अपने पुत्रा दा जन्मदिन स्वर्ग च मनाना। जि'यां अस कोई फंक्शन करने आं, बड़ा बधिया पैलेस तुप्पने आं, जेह्ड़े पैसें आह्ले लोक ओह् बड्डा बड्डा पैलेस तुपदे, ते जेह्ड़े बेचारे माड़े माड़े ओह् इस सड्डा ख'ल्ल गै कम्म टपाई ओड़दे।" पार्वती आखन लगी, "भोले बाबा, मैं अपने निक्के पुत्रा दा जन्मदिन स्वर्ग च मनाना। उत्थै कोई पैलेस सैल जेहा करो।" भोले बाबा ने आखेआ, "कोई गल्ल नहीं, बंदोबस्त होई जाग, परमात्मा ना ओह्।" स्वर्ग च गणेश दा जन्मदिन मनाने वास्ते पार्वती स्वर्ग गेई। जिसलै अपने पुत्तरा गी गोदी च पाए दा हा ते जन्मदिन मना दी ही, सारे देवता गिफ्ट देन आवा दे। जन्मदिना पर गिफ्ट गै दिंदे। तो सारे देवता जिसलै उत्थै गिफ्ट देन आवा दे हे, मुबारक देन आवा दे हे, लास्ट बिच शनि आया मुबारक देन। बाकी आह्ले देवतां दे कोल आनियै मुबारक दित्ती, शनि ने गेटा बिच गै मूंह बाहरा ही कीते दा, पिट्ठ पार्वती आल। आखला, "माता, मती मतियां मुबारखां पुत्तरा दियां।" माता पार्वती आखन लगी, "शनि, तुगी मेरे पुत्तरा दी खुशी है नी?" उन्नै आखेआ, "केह् गल्ल माता?" उन्नै आखेआ, "बाकी देवता कोल आनियै मुबारख देआ दे, तू मेरे अल पिट्ठ करी ओड़ी दी, दिक्खा दा दूए पासै।" शनि आखा दा, "माता, मिगी सराप ऐ, मिगी सराप लग्गे दा ऐ कि जेह्दे आह्ले पासै तू दिखगा, सती आई जाग, ओह्दे उप्पर मृत्यु दा योग बनी जाग। इस करियै माता, मिगी मजबूर निं कर, जे मी तेरे पुत्तरा आह्ले पासै दिक्खेआ, ऐसा निं होवे तेरे पुत्तरा दा नुकसान होई जाए। इस करियै मेरी मुबारख दूरा गै लेई लै, क्योंकि जेह्दे अल मी दिक्खना, ओह्दे उप्पर साढ़ सती आई जंदी।" पार्वती आखा दी, "साढ़ सती औंदी होग मृत्यु लोक च, मी ते जग जन पुत्तरा पर थोड़े तेरी साढ़ सती औन लगी। मिगी मजबूर निं कर, क्योंकि मिगी सराप ऐ। ऐसा निं होऐ मी तेरे बच्चे गी दिक्खेआ ते तेरे बच्चे गी नजर लग्गी जाए, कोई नुकसान होई जाए।" आख लेई, "नेईं, तू दिक्ख, मेरे बच्चे दा कक्ख निं बिगड़दा, क्योंकि मी जगदम्बा आं।" शनि बेचारा बथेरा आखा दा, "नेईं मजबूर कर।" फिर पार्वती पुछदी ऐ उसी कि तुगी कु'न सराप दित्ता कि जेह्दे आह्ले साढ़ सती। पार्वती पुच्छा दी कि शनि दा तुस कोई मूर्ति दिक्खेओ, नजर जेह्ड़ी ऐ पैरें च होंदी, कोई शनि दा फोटो दिक्खी लैओ, शनि दी नजर जेह्ड़ी ऐ ओह् पैरें च ऐ। पार्वती आखा दी, "कु'न सराप दित्ता?" शनि आखा दे, "माता, मेरी पत्नी ने मिगी सराप दित्ता।" "तू केह्ड़ा कम्म कीता जेह्दे कन्नै तेरी घर आह्ली ने तुगी सराप देई ओड़े दा ते तू कुसै अल दिक्खें गै नेईं?" शनि आखा दा, "माता सुन, जे जरूरी सुनना ऐ, मैं सूरज दा पुत्तर ऐ।" शनि कोह्दा पुत्तर ऐ? सूरज दा। "मैं बड़ा सुंदर ऐ।" शनि सूरज दा पुत्तर ऐ, जमराज बी सूरज दा पुत्तर ऐ। जमराज ते जमना दोए भैन भ्रा, ते शनि ते तप्ती, एह् जेह्ड़ी तवी नदी जम्मू आह्ली, एह् दोए भैन भ्रा। शनि ते तवी नदी, एह् साया चों पैदा होए दे, सूरज दियां दो पत्नियां। जमराज ते जमना संध्या चों पैदा होए दे, बड्डी पत्नी चों पैदा होए दे जमराज ते जमना। जमना बी नदी, ते जमराज ओह् जेह्ड़ा सारें दा लेखा मंगदा, एह् बी सूरज दा पुत्तर। ते शनि ते तवी नदी, एह् सूरज दी निक्की पत्नी दे पुत्तर साया दे। तवी बी नदी ऐ, ते शनि जेह्ड़े नमें ग्रैहें च इक ग्रैह्। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़ेआ, साढ़ी गली वल आ, ओ मुरली वालड़िया। मैं सना दा हा कि बच्चे बिल्कुल सच्चे होंदे। बच्चें गी झूठ मारना अस सखाने, नेईं ते दिला दे साफ सुथरे। अजें में हुन जां ते छुट्टी न होई दी स्कूला, ते बड़े हे कल इत्थे। अजें स्कूला गै न मेरा ख्याल ऐ। कल ते कथा नहीं करन देआ दे, ते जां फिर तुस उ'नेंगी डक्की आए दे ओ अंदर, ते 4 बजे आएओ जिसलै लंगर खु'ल्लग। बिल्कुल सच्चे मना दे होंदे। इ'नेंगी बेचारें गी कोई उद्धरा उद्धरा दी करना निं औंदी, अस सखाई ओड़ने आं। जि'यां कल आखा दे ना, साढ़ा नोह जन्मदिन, मम्मी दा जन्मदिन ऐ। होर कोई स्याना होंदा ते इन्नी गल्ल आखदा? जि'यां पिच्छे जेही बी कुसै दे घर गेआ ना, गर्मियें दिन लोक अंदर बड़े दे होंदे, में आखेआ, "कुत्थै मम्मी तेरी?" ते अंदरा मम्मी ने मुड़ा भेजेआ, आखेआ, "मम्मी घर हैनी, ऐ घर, ऐ अंदर एसी अग्गें पुट्ठी पेई दी।" ते जि'यां बच्चे गी उ'न्न आखे दा हा, इ'यां बोली गेआ ओह्। में आखेआ, "कुत्थै मम्मी तेरी?" आखन लगा, "नोह घर।" में आखेआ, "कुत्थै गेई दी?" आखन लगा, "ओह् अंदर सुत्ती दी ऐ।" क्योंकि उसी उन्ना गै दस्से दा हा उ'न्नै, भई आखेआ हैनी घर। ओह् बेचारा सच्चा बंदा। बच्चे बड़े स्पष्ट होंदे महाराज। महां, "कुत्थै गेई दी?" आखा, "ओह् अंदर सुत्ती दी ऐ।" महां, "दस्स हां, एह् बी अग्गें दस्सना चाहिदा हा नी।" उ'न्नै इन्ना गै आखे दा हा भई आखेआ हैनी घर ऐ। बड़ा मजा आंदा। एह् बिल्कुल साफ गल्ल करी ओड़दे, पर इ'नेंगी अस झूठ मारना सखाई ओड़ने। नेईं ते बिल्कुल स्पष्ट होंदे। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़ेआ, किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़ेआ। कुस सुनते अपनी सना, ओ हारां वालड़ेआ। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़ेआ। जय हो। श्री राधे, हरि बोल। जय हो। रोज मैं तैनूं, रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। दुख देना रोज भला, ओ मुरली वालड़ेआ। दुख देना रोज, ओ मुरली वालड़ेआ। किते साडी गली वल आ, हारां वालड़ेआ। हरि बोल। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। जय हो। रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। दुख रोज भला ओ मुरली लालड़िया। तू ते देना रोज भला हारां वालड़िया। किते साडी गली वल आ, ओ बंसरी वालड़िया। तुस सुनते अपनी सना, मुरली वालड़िया। जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल। हरि बोल। अर्जुन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। वांग सुदामा गल नाल ला के। वांग सुदामा गल नाल ला के। सानू भी गल नाल ला मुरली वालड़िया। सानू भी गल नाल ला मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ, हारां वालड़िया। जय हो। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। हरि बोल। रोज मैं कोठे काग उडावां। रोज मैं कोठे काग उडावां। काग उडावां नाले हंसियां पावां। काग उडावां नाले हंसियां पावां। साडे भी, किते साडे भी घर फेरा पा मुरली वालड़िया। किते साडे भी घर फेरा पा मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ, हारां वालड़िया। सुख विश्रामा। दर्शन दा सुख विश्रामा। सानूं भी अपना बनाओ मुरली वालड़िया। ओ किते सानूं भी अपना बनाओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आओ हारां वालड़िया। हरि बोल। हरि बोल। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय हो। गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। बोलो शंकर भगवान। तो माता पार्वती पुच्छा दी कि हे शनि, सना हां कि तुगी तेरी पत्नी ने श्राप कैली दित्ता कि जे तू कुसै अल दिक्खें, ओह्दे उप्पर साढ़े सती आई जाए। इस करियै शनि कुसै अल दिखदा गै नेईं। नजरां नींदियां होंदियां ते लंगड़ा ग्रह ऐ, इसी आखदे लंगड़ा ग्रह। शनि आखा दा, माता, इक बारी मैं ते मेरी पत्नी स्वर्ग च गे, मेरी पत्नी ने मिगी श्राप दित्ता, मैं बड़ा सुंदर, सूरज दा पुत्तर है, सूरज आंगर लेखा चमकदा। एह् काला स्याह ते मैं बाद च होया, एह् ते मिगी घर आह्ली ने श्राप दित्ते दा, तां मैं काला होई गेआ। बड़ा गै सुंदर है। मिगी अपनी सुंदरता दा बड़ा अभिमान है। मेरी पत्नी दा नां कंकाली। इक बारी मैं अपनी पत्नी गी लेइयै ते स्वर्ग च गेआ। अग्गे इंद्र दी सभा दे विच अप्सरा नच्चा दियां, नौजवानां कुड़ियां नच्चा दियां। मेरी घर आह्ली मेरे कन्नै बैठी दी ही। मेरी नजर ओह् नच्चने आह्लियें कुड़ियें कन्नै मिली। ओह् मेरे अल दिक्खन, मी उं'दे अल दिक्खां, क्योंकि मी सैल बड़ा हा, मिगी सुंदरता दा अभिमान। मी ऐसा उं'दे अल दिक्खन लगा, ऐसा दिक्खन लगा कि मिगी चेता गै निं रेहा कि मेरी पत्नी मेरे कन्नै बैठी दी। मेरियां उं'दे कन्नै नजरां मिलियां, उं'दियां मेरे कन्नै नजरां मिलियां, ओह् बी हस्सन लगियां, मैं बी हस्सन लगी पेआ। मेरी पत्नी ने मिगी समझाया कि मैं थुआड़ी धर्म पत्नी आं, तुस स्वर्ग विच जाइयै उं'दे कन्नै नजरां मला दे हे, पर मी अपनी पत्नी दी गल्ल बी निं मन्नी। मैं बार-बार चोरी-चोरी उ'नेंगी मिलदा हा। मेरी पत्नी ने दो बारी समझाया, मी नेईं मन्नेआ। तीसरी बारी मेरी पत्नी ने मिगी श्राप देई ओड़ेआ। उन्नै आखेआ, "तुगी अपनी सुंदरता दा अभिमान ऐ, जा, मी तुगी श्राप दिन्नी आं कि अज्ज दे बाद च तू काला स्याह होई जा, तेरे अल कोई दिक्खे निं, ते जे तू कुसै अल दिक्खें ते ओह्दे उप्पर मृत्यु दा योग बनी जा।" एह् मेरी घर आह्ली ने मिगी माता श्राप देई ओड़े दा। अदुआं दा मी कुसै अल दिखदा गै नेईं ऐ। मेरियां नजरां पैरें च होंदियां। की के मी सोचना, मी जेह्दे अल दिक्खङ, ओह्दा गै मरने दा योग बनी जाना, एक्सीडेंट दा योग बनी जाना, मृत्यु योग बनी जाना, साढ़ सती बनी जानी। इस करियै मी कुसै अल दिखदा ही नेईं ऐ। तुस जिन्नियां शनि दियां मूर्तियां दिक्खेओ, नजर ख'ल्ल होग। एह् माता, मिगी श्राप लग्गे दा ऐ, इस करियै मी तेरे पुत्तरा अल दिक्खी निं सकदा। जे मी तेरे पुत्तर गणेश आह्ले पासै दिक्खना ते तेरे पुत्तरा दा नुकसान होई जाना। मेरा दूरा गै मबारख लेई लै। आखन लगी, "नेईं शनि, तू तो माता पार्वती जिसलै आखा दी कि तू दिक्ख मेरे पुत्तरा अल, ने आखेआ, "मां, नेईं, मिगी आख।" उन्नै आखेआ, "नेईं, तू दिक्ख, तू कोल आनियै मबारख दे।" शनि ने जि'यां पिट्ठ परती ना, ते गणेश आह्ले पासै दिक्खेआ, गणेश दी मुंडी उड्डी गेई। शनि दे दिखदे गणेश दी मुंडी पता गै निं लग्गा कुद्धर गेई, साढ़ सती पेई गेई, मुंडी गैब होई गेई। जिसलै गणेश दी मुंडी गैब होई गेई शनि दे दिखदे, माता पार्वती जोरी जोरियै रोन लगी पेई। पैह्ले गणेश बड़ा सोह्ना हा, बड़ा गै सुंदर। जि'यां शनि ने दिक्खेआ, मुंडी गैब, मुंडी उप्पर है गै नेईं। माता पार्वती रोन लगी पेई, जोरी जोरियै शनि गी श्राप देई ओड़ेआ माता पार्वती ने। उन्नै आखेआ, "जा, अज्ज दे बाद च तू लंगड़ा होई जागा, तुगी लोक लंगड़ा ग्रैह् आखग।" शनि लंगड़ा ऐ, एह् माता पार्वती दे श्राप। और जिसलै शनि गी श्राप देई ओड़ेआ माता पार्वती ने, उस्सा समें शनि आखा दा, "माता, मेरा कसूर केह् ऐ? मी ते बथेरा आखा दा हा, मी नेईं दिक्खना, नेईं दिक्खना, तू मजबूर कीता, मेरा केह् कसूर ऐ?" माता पार्वती ने काली दा रूप धारण करी लेआ। माता पार्वती आखन लगी, "जे मेरा बच्चा जींदा निं होया, ते मी सारी दुनिया दे बच्चे खाई ओड़ङ, मी कुसा दा बी बच्चा निं रैह्न देङ।" माता चंडी रूप धारण करी गेई, काली रूप धारण करी गेई। आखन लगी, "मी धरती पर देवतें दे, मनुक्खें दे कुसा दा बच्चा निं जींदा रैह्न देङ, जे मेरा बच्चा जींदा निं होया।" हाहाकार मची गेई, देवते त्राही त्राही करन लगी पे, सारे देवते कट्ठे। विष्णु, ब्रह्मा, शंकर भगवान कोल आए, बोले, "बाबा, कुसा चाल्ली माता पार्वती दा बच्चा जींदा करो, नेईं ते उन्न सारी दुनिया दे बच्चे गै खत्म करी ओड़ने।" उस्सै मौके शिव जी ने आखेआ, "विष्णु, सुदर्शन चक्कर लेइयै उत्तर पासै जा, जेह्ड़ा बी तुगी सब तू पैह्ले मिलग, ओह्दी मुंडी कट्टियै लेई आनेआं।" विष्णु भगवान सुदर्शन चक्कर लेइयै उत्तर पासै गे। अग्गें इक हाथनी ने बच्चा दित्ते दा, हाथी। भगवान विष्णु ने सुदर्शन चक्कर कन्नै ओह्दी गर्दन कट्टी, हाथिया दी मुंडी लेई ते लेइयै शंकर भगवान गी दित्ती। शंकर भगवान ने गणेश दे सिरा पर लाई ते गणेश बनी गे गजमुख। बोलो गजमुख भगवान की जय। गज आखदे हाथी, हाथी दा सिर लाई ओड़ेआ। इस करियै गणेश गी हाथी दी सुंड लग्गी दी। पार्वती गी खुश कीता। पार्वती आखन लगी, "मैं तां खुश होना, मेरे बच्चे गी तुसें हाथिया दा मूंह लाई ओड़ेआ, सैल आनी। मिगी एह् वरदान देओ कि मेरे पुत्तरा दी पूजा सारी देवी देवतें च पैह्ले पूजा होवे, तां मैं खुश होना।" उसलै सारे देवतें वचन दित्ता, विष्णु, ब्रह्मा, शंकर, उन्न आखेआ, "जाओ, कोई बी पूजा होग, जिन्ने धड़ी गणेश नहीं मनाया जाग, गणेश दी पूजा नहीं होग, इन्ने धड़ी कुसा बी देवी देवते दी पूजा जेह्ड़ी ऐ, ओह् स्वीकार नहीं होग।" इस करियै कोई बी पूजन होवे, पैह्ले भगवान गणेश दा पूजन कीता जंदा। गौरां गणेश दा पूजन, गणेश गी पूजेआ जंदा, तां गणेश सब तों पैह्ले पूजने ऐ। भगवान गी पढ़ने वास्ते पराशर ऋषि, गणेश दे गुरु कौन न? पराशर ऋषि कौन न? वेद व्यास दे पिता पराशर ऋषि। गणेश भगवान पढ़ने वास्ते अपने गुरुकुल च गे पराशर ऋषि दे घर। पैह्ले बच्चे पढ़दे हे, जिन्ना चिर पढ़दे हे गुरु दे घर औंदे। पराशर ऋषि गी गणेश ने गुरु बनाया, पढ़दे हे उत्थे। उस गुरुकुल विच इक चूहा रौंह्दा। ओह् चूहा सारे विद्यार्थियें दियां धोतियां कुतरी ओड़दा। ओह् चूहा ही सारें दियां धोतियां कुतरी ओड़ी दियां। चूहे ने थोड़े दिक्खना भई कपड़ा बड़ा मैंह्गा ते मैं नेईं कुतरां। उन्न ते मिंट च लीरो लीर करियै सुट्टी ओड़नी। खंदा बी हैनी पर उ'आं कुतरी ओड़दा। आखदे सारे विद्यार्थी दुखी होई गेदे हे, चूहा फड़ोंदा नेईं ही। इक दिन सारे विद्यार्थी गणेश गी आखन लगे, "गणेश, इस चूहे ने बड़ा तंग कीते दा सानू, साढ़ियां सारियां धोतियां फाड़ी ओड़दा।" पराशर ऋषि दियां धोतियां कुतरी ओड़ियां। गुरु दा मन बड़ा दुखी होया। जिसलै गुरु दुखी होया ते गुरु ने सारे विद्यार्थियें गी आखेआ, "भई इस चूहे गी फड़ो, एह् सारे कपड़े कुतरी ओड़ा दा।" गणेश भगवान आखन लगे, "मेरा गुरु दुखी होया।" गणेश भगवान ने चूहा फड़ लेआ। जि'यां गणेश ने उस चूहे गी हत्थ लाया ना, ते ओह् चूहा मरी गेआ। चूहे बिच्चों इक देवता निकलेआ। चूहा मरी गेआ, चूहे चों इक देवता निकलेआ। उन्न गणेश दियां चार पकरमां कीतियां। भजन बोलो। बोलो शंकर भगवान। बोलो श्री सद्गुरुदेव भगवान की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय। तेरा इश्क नचाउंदा नहीं आंदा। तेरा प्यार नचाउंदा ले वालेआ, सानू ते नचना नहीं आंदा, सानू ते नचना। नेईं औंदा। सानू ते नच्चना नेईं औंदा, सानू ते नच्चना नेईं औंदा। हरि बोल श्री राधे। हरि बोल श्री लोकी पुछदे ने मस्ती केह्ड़ी ऐ, लोकी पुछदे ने मस्ती केह्ड़ी ऐ, सानू ते दस्सना नेईं औंदा, सानू ते दस्सना नेईं औंदा। तेरा इश्क नचांदा रेशमा, सानू ते नच्चना नेईं औंदा। तेरा इश्क नचांदा वे श्यामा, सानू ते नच्चना नेईं औंदा। हरि बोल, जय हो। श्री राधे। दोनों हाथ उठाकर बड़े भाव से ताली की सेवा करते हुए श्री राधे। सभी गाइए। तेरे वर्गा प्यार ना मिलेआ ए, तेरे वर्गा प्यार ना मिलेआ ए, तेरे वर्गा प्यार ना मिलेआ ए, तेरे वर्गा प्यार ना मिलेआ ए। ओ तेरे वर्गा प्यार ना मिलेआ ए, तेरे वर्गा प्यार ना मिलेआ ए। ओ तेरे करके हसदे आं श्यामा, तेरे करके हसदे आं, सानू ते हसना नेईं औंदा। तेरा प्यार बुलांदा आले वालेआ, सानू ते नच्चना नेईं औंदा। तेरा हिरख बुलांदा हारां वालेआ, सानू ते नच्चना नेईं औंदा। लोकी पुछदे ने मस्ती केह्ड़ी ऐ, लोकी पुछदे ने मस्ती केह्ड़ी ऐ? सानू ते, ओ सानू ते दस्सना नेईं औंदा। तेरा प्यार नचांदा आले वालेआ, सानू ते नच्चना नेईं औंदा, सानू ते नच्चना। उठा के दोनों हाथ बड़े भाव से श्री राधे। श्री राधे, हरि बोल। श्री राधे, हरि बोल। नेईं ओ मिलेआ होर किसे दे, नेईं ओ मिलेआ। जदों दा सतगुरु प्यारा मिलेआ, जदों दा सतगुरु प्यारा मिलेआ। होर किसे दे नाल दिल नेईं ओ मिलेआ, होर किसे दे नाल दिल नेईं ओ मिलेआ। जदों दा आले वाला मिलेआ, जदों दा आले वाला मिलेआ। ओ तेरे करके हसदे आं सतगुरु, तेरे करके हसदे आं। सानू ते, ओ सानू ते हसना नेईं औंदा। तेरा प्यार आले वालेआ, सानू ते नच्चना नेईं औंदा। सानू ते नच्चना नेईं औंदा, सानू ते नच्चना नेईं औंदा। श्री राधे, हरि बोल। सोह्ने ने, दुनिया दे विच केई सोह्ने ने। तेरे वर्गे ना कोई होने ने, तेरे वर्गे ना होर ना होने ने। तेरे वर्गे होर ना होने ने, तेरे वर्गे होर ना होने ने। तूं किन्ना सोह्ना श्यामा वे, किन्ना सोह्ना श्यामा वे। सानू ते, ओ सानू ते सजना नहीं औंदा, तेरा प्यार नचांदा वे श्यामा। सानू ते नचना नहीं औंदा, तेरा प्यार नचांदा वे श्यामा। सानू ते नचना नहीं औंदा। सानू ते नचना नहीं औंदा, सानू ते नचना नहीं औंदा। श्री राधे, हरि बोल। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। आओ, एह् गणेश दी कथा पूरी करचै, फिर ओह्दे बाद च टैम बी होआ दा। तो गणेश ने जिसलै चूहा फड़ेआ ना, जेह्ड़ा गुरु दियां धोतियां फाड़ी ओड़दा हा। गणेश दा गुरु कौन ऐ? पराशर ऋषि। पराशर एह् गणेश दा गुरु। शिव जी ने अपने बच्चे गी दिक्खो किन्नी अच्छी जगह पढ़न भेजेआ, अच्छे गुरु कोल बच्चे पाए। गणेश दा निकलेआ। गणेश, मी गंधर्व हा, इक दिन मी लोमस मुनि दे आश्रम च बार-बार औंदा हा ते ओह्दा बगीचा जुआड़दा हा। लोमस मुनि ने मिगी श्राप देई ओड़ेआ कि जा तू चूहा बनी जा। महाराज, मी ते देवता हा, एह् ते सत्य श्राप कन्नै मी चूहा बने दा। फिर मी पुच्छेआ कि मेरी मुक्ति कदूं होग इस चूहे दी, मूसे दे जन्म चों? उन्नै आखेआ, जदूं गणेश भगवान दा तुगी स्पर्श होग, उसलै तेरी मुक्ति होई। गणेश कृष्ण, कृष्ण गै गणेश, कृष्ण लीला च दिक्खेआ नी, दो वृक्षें च उखली फसाई ते ओह् दोए देवता बनी गे। एह् गणेश बी कृष्ण गै, कृष्ण गै गणेश बने दा। माता पार्वती ने हजारां साल तपस्या करियै कृष्ण गी आखेआ कि मेरे घर गणेश बनी आ, तां ते पैह्ले पूजनी ऐ ओह्। ओह् दिक्खो, 4 बज्जी गे ते ञ्याणे आई गे न, पूरे टैम दे, करैक्ट टैम दे पुज्जी जंदे न। तो मैं सना दा हा, उस्सै समें ओह् चूहा देवता आखन लगा, "महाराज, थुआड़े स्पर्श करने कन्नै मेरा इस जोनी च मुक्ति होई।" गणेश आखन लगा, "हून तू स्वर्ग आई जा।" आखन लगा, "स्वर्ग जाइयै केह् करंग? स्वर्ग च पुन्न मुक्की जाङन ते फिर इत्थै औने पौना। स्वर्ग च बी बंदा इन्ना चिर औंदा जिन्ना चिर पुन्न होन। इक दिन पुन्न मुक्की जाने, दोबारा इत्थै आना। हे गणेश भगवान, मिगी पता कि तुस परमानेंट, मेरे उप्पर तुस सुआरी करो, परमानेंट मी थुआड़ा वाहन बनी जन्ना। तुस भगवान ओ, तुसें झूटे देआ करंग। प्रभु, मिगी अपना वाहन बनाई लैओ, मिगी अपनी सुआरी बनाई लैओ।" उस्सै मौके गणेश भगवान ने गंगा जल लेआ, ओह्दे उप्पर मारेआ, उसी चूहा बनाई ओड़ेआ। ओह्दे उप्पर भगवान गणेश सुआरी कर। गणेश दी सुआरी कौन ऐ? चूहा। जिसलै गणेश दी विद्या पूरी होई गेई ते हून दक्षिणा देने पौंदी गुरु गी। गणेश ने आखेआ, "गुरु जी, में केह् दक्षिणा देआं?" जि'यां कृष्ण भगवान ने दक्षिणा दित्ती ही संदीपनी ऋषि गी, ओह्दा मरे दा पुत्तर जींदा कीता हा, इ'यां गणेश आखा, "गुरु जी, में थुआड़े कोलू विद्या पढ़ी ऐ, में केह् दक्षिणा देआं?" पराशर ऋषि आखा दे, "गणेश, मिगी पता ऐ कि तू भगवान आ, तू शिव जी दा पुत्तर आ, तू भगवान आ। मेरे बड़े उच्चे भाग कि मिगी तेरे जैसा शिष्य मिलेआ ऐ। अच्छा शिष्य मिलना, एह् बी बड़े," गुरु आखा दा कि मेरे बड़े भाग कि तेरे जैसा मिलेआ मिगी। उन्नै आखेआ, "नेईं गुरु जी, दक्षिणा मंगो।" ऋषि ने केह् दक्षिणा मंगी? उन्नै आखेआ, "गणेश, जे दक्षिणा देनी ऐ ते मिगी एह् देओ कि मेरा पुत्तर वेद व्यास 18 पुराण, 1 लक्ख श्लोक आह्ला महाभारत लिखने बिच ओह्दा सैह्योग करेआं, मेरे पुत्तरा दी मदद करेआं।" पुत्तर पिता दी आत्मा होंदी। मेरे पुत्तरा दे पुराण लिखने बिच सैह्योग करेआं। अज्ज बद्रीनाथ आएओ, उप्पर वेद व्यास गुफा, वेद व्यास बोल। पराशर ने आखेआ, "पुत्तरा गुरु 18 पुराण, 1 श्लोकें दा महाभारत तू लिखना।" एह् गुरु दक्षिणा दे बिच मंगेआ, गुरु दक्षिणा दे बिच एह् मंगेआ। इस करियै गणेश ने लिखा दा ते वेद व्यास लखांदे जा दे। फिर गणेश पढ़ियै जिस आए, अपने माता पिता, आखा दे, "पिता जी, केह् आज्ञा?" शिव जी ने आखेआ, "बच्चू, जा पैह्ले तीर्थ करी आ।" तीर्थ करने चाहिदे, तीर्थ करने कन्नै ज्ञान होंदा, तीर्थ करने कन्नै देह दी शुद्धि होंदी। गरुड़ पुराण च लिखे दा ऐ कि जमराज जिसलै बंदा जंदा ते उसी पुछदा, "तू कदें गंगा बी न्हाता नेईं?" जे आखे, "नेईं न्हाता," ते ओह् त्रप्पड़ मारदे, आखदे, "बेवकूफा, तुगी गंगा जाने दा टैम निं लग्गा?" उस्सै समें गणेश भगवान तीर्थ करदे करदे जिसलै बद्रीनाथ गे, उत्थै तुलसी तपस्या करा दी। तुलसी जेह्ड़ी तुसें घरें लाई दी होंदी, एह् तपस्या करा दी ही ब्याह वास्ते। कृष्ण भगवान कन्नै ब्याह करने लेई एह् घोर तपस्या करा दी ही तुलसी बद्रीनाथ। उद्धरा गणेश आई, तुलसी दी नजर जिसलै गणेश उप्पर पेई ना, ते तुलसी गणेश गी आखा दी, "मेरे कन्नै ब्याह कर।" ब्याह निं कन्नै करी सकदा। जे मी उ'नेंगी पुच्छे बगैर ब्याह करङ ते अग्गूं जेह्ड़ा औने आह्ली संतान, ओह् मां प्यो गी पुच्छे गै नेईं ते ब्याह करी लै करग। में ते तीर्थ यात्रा पर आए दा। जे गणेश नेईं मन्नेआ, तुलसी सराप दित्ता, उन्नै आखेआ, "जा, तेरा इक ब्याह, तेरे दो ब्याह होग।" इस करियै गणेश दियां दो पत्नियां न, रिद्धि सिद्धि। ते गणेश ने आखेआ, "मेरी मर्जी ही, में नेईं ब्याह करा दा, तू मिगी सराप की दित्ता? जा, में बी तुगी सराप दिन्ना, तेरा इक राक्षस कन्नै ब्याह होग।" तुलसी दा पति कौन हा? शंखचूड़ राक्षस। तेरा राक्षसा कन्नै ब्याह होग। और अज्ज दे बाद च गणेश ने आखेआ कि अज्ज दे बाद च जेह्ड़ा तुलसी दा पत्ता मेरे उप्पर चढ़ाग, ओह्दे पुन्न खत्म होई जाग। इस करियै गणेश उप्पर तुलसी निं चढ़दी। जेह्ड़ा गणेश उप्पर तुलसी चढ़ावे, ओह्दे पुन्न खत्म होई जंदे। पर केईं मावां दिक्खियां में तुलसी फड़ी दी, "जै हो, जै हो गणपति, जै गौरां दा पुत्तर।" जेह्ड़ा तुलसी, तां मी दस्सा दा, शास्त्र दी गल्ल मन्नियै चलनी। जेह्ड़ा शास्त्र दी आज्ञा दे बाहर अस, ओह् साढ़ा पुन्न बी पाप बनी जंदा। करा दे पुन्न ना होई जंदे पाप। शास्त्र दी गल्ल मन्नगे ते पाप बी पुन्न बनी जाग। गुरु मारी ओड़ेआ, कोई पाप नहीं लग्गा। बाबा मारी ओड़ेआ, कोई पाप नहीं लग्गा। भ्रा मारी ओड़ेआ, कोई पाप नहीं लग्गा, क्योंकि भगवान दी मन्नी ना। इस करियै गणेश भगवान ने आखेआ, "अज्ज दे बाद च जेह्ड़ा तुलसी दल मेरे उप्पर चढ़ाग, ओह्दे पुन्न खत्म होई जाग।" इस करियै गणेश कन्नै तुलसी स्पर्श नहीं होंदी। तुलसी निं चढ़ांदे गणेश। तुलसी सिर्फ भगवान उप्पर चढ़दी, सालीग्राम। सालीग्राम भगवान उप्पर तुलसी परे गै निं करनी, ढानी गै निं। जेह्ड़ा सालीग्राम उप्परा तुलसी ढांदा, उसी पत्नी वियोग होई जंदा। तुलसी निं सालीग्राम उप्परा ढानी। एह् भगवान दे चढ़दी, 24 अवतारें गी चढ़दी, गणेश गी निं चढ़दी। उस्सा समें गणेश उप्पर चढ़दियां द्रुब्बां, खब्बल घाऽ। द्रुब्बां गणेश गी बड़ियां प्यारियां होंदियां। तो गणेश ने तुलसी गी श्राप देई ओड़ेआ, तुलसी ने गणेश गी श्राप देई ओड़ेआ, तेरे दो ब्याह होङन। इस करियै गणेश दे दो ब्याह होए और तुलसी दा राक्षस कन्नै ब्याह होया, शंखचूड़ कन्नै। तो अज्ज कथा गी इत्थै विराम, क्योंकि समां होई गेआ। अज्ज इसदे दोनों, एह् दोए गै अवतार न। अज्ज तीसरे दिन दी कथा समाप्त होई गेई। कल फिर बंसी आह्ला समां देग ते कथा कल बी होग। 1 बजे कथा शुरू होई जंदी ऐ। ओह्दे पैह्ले तुस कीर्तन कारतन करा करो। 1 तों 4 बजे सिद्धा कथा दा समां ऐ।